चाची, अपणा झूठे गप्पे तो मारे कोन जा। आप ही कहा करां खुली। +2 पास सै छोरी, अर बाप रहा है मर, दो छोटे छोटे भाई हैं, तो न्यू सोच ले लेण देण तो किमे सै कोनी उन पै, सुक्की छोरी छोरी है। भाई, हमने किमे दौलत ना चाहिए, बस तू करवा दे, म्हारा घर खुल जाएगा। या बात भी ठीक है चाची, फेर एक दिक्कत सी लागै है मन्नै। बोल भाई। ये देखिए, घर का कुरड़ी अच्छी लाग्या करै के? ये जूथरे कटवा दिए इसके, के भुंडा लागै? मान्नै कोनी यो, कै बार कह ली इसतै। तू पागल हो रही है के माँ? दाढ़ी ना कटवाऊं मैं। तो रिश्ता की बाट ना रहेगी चाची फेर। तो टाल हो जाएगी सुसरी। क्यों टाल हो जाएगी? तन्नै मैं कोन दिखती के? मेरे तै काम बणै है? कितना बड़ा ढूंढ सै यो, बावला हो रह्या। जब काम खातर करै तो काम आली लगा ले। क्यों लगा ले? वंश बेल भी तो चलाणी है आगे, काम आली लगा ले बोल्या। देख भाई, न्यू बात बणती हो तो बेशक आगे बात कर लिए, जब इसका जिक्र आ गया ना, बेशक कैंसिल कर दिए। तो कैंसिल आप पे फिर इतना डठोरा क्या दिखावै है? के है तेरे पे? हैं? एक किल्टा हो इसमें वो करण लग रहा, एक तो करवाऊं हूँ, देख्या नहीं सा। जब इसा ए करणिया है, वो तेरला भाई का करवा देना है, वो हांडै रांडा। भाई अपण ली पाया बस हम उसका भी करवा देंगे, इसी बात कोनी। तो अपण ली पाया जाओ ना, बाट क्यां की देखो, और कलेश करवाणा लाग रहा। तेरे दिमाग में कमी है के? यो घर बसाण की कह है, तू इसे के ऊपर पड़े है उल्टा। ए माँ, इनके जामे होड़े चाल लिए पा, कड़ै बाट देखै है। रहण दे तू। इब चाची करवाऊं भी कोनी मैं, ये बोल मारा है नहीं हो, ना तो मनुष्य का कुणबा काम सै, कोई बात ना भाई। भाई, तन्नै बेरा है इसका बोलण का, इसकी बात नै के तू दिमाग में लेके जा है, छोड़ दे नै। अरे तै इसकी क्यों ले रही दिमाग में? बात बात का है। ओ पहलवान, मेरी बात सुणे। इतने बड़े बड़े बोल ना मारै। अरे असल कोनी मैं बजरंग, भाई नै ब्याह के दिखाऊंगा। सपने में जाएगा। वो तो छोरा है। मैं सूखा खूंट नै ब्याह दूं, अपणे ली पाया बात है। बावली बीच है। कहने की बात सही। केड़ा बावली हो जाए मैं तू भी। अरे सही कहण लाग रहा है, और तू भी मुंह पे बेइज्जती करण लाग रहा है उसकी। इसा ए बिचौलिया होंदा ना, तो आज तै कितने दिन पहले डिम्पल का हो जांदा। तन्नै बेरा कोनी, उसके पैर में लच सै। छोरी आले भी किमे देखे हैं। भाई। हाँ भाई। क्या कर था? ये हुक्के की आँच करूँ बाबू खातर। माँ कित सै? माँ भीतर होगी। अरे के देखै है, झड़ गए भी। के कहूँ था? कहूँ तो के था? अरे न्यू कोनी उतरै, किल्प लाग रही है। तारूँ हूँ ना, जिब्बे उतरै सोंदे आणी। कित लुआए तन्नै ये? हिसार है। डिम्पल के लुआणे थे यार। रुपये लागे हैं, न्यू कोनी लागदे, 7000 रुपये लाग रहे इनके। कोई बात कोनी, फिर के बात होगी? लुआ दूंगा। काल लुआ ले। हाँ, काल कदे भेज दे मेरे को, मैं तैयार सूं, मन्नै काम में के है। नंबर है उसका? नंबर तो कोनी, दुकान का बेरा है, आधा घंटा काम है, लुआ ल्याऊंगा। सवेरे पैसे दे दूंगा डिम्पल नै, लुआ ले है। ठीक सै। भूल गए रंग राग और भूल गए बाबू किधर है? जकड़ी रे। बेरा ना भाई, तेरे बाबू का तो के था? बस न्यूए। भुगड़े खा ले। लड्डू खावांगे तो। के बात है? हैं? लड्डू क्यां के? एक काम करिए, साफ सफाई कर लिए सारा घर की, हैं? तो बताओ भी काकी में बात क्या होगी? मन्नै बता दे। कल डिम्पल नै देखणी आऊंगे। अच्छा। और प्लाट नै भी सुंघवा लियो थोड़ा, हाँ। ठीक सै भाई। मधु, आज तै चालू कर दे बेटी। तड़कै आवांगे ना, इतने तो सारा की साफ सफाई करके तैयारी करे पावांगे। ठीक सै माँ, कर लूँगी। हाँ, और बता। बस कुछ नहीं। पर न्यू उडण नै क्यां तै हो रहा? बाबू तै एक बात करनी थी मन्नै। तेरा बाबू आ जा सै बेटा, फिर कर लिए बात। मेरे ख्याल चौका नहीं पावैगा। जाया फिर भाज कै नै। या सफाई जरूर कर दियो, हैं? देख, हाँ। कितना अड़ंगा खिंड रहा। करां भाई, मैं तो थोड़ी देर चणे खाऊं थी, उल्टे धरने पड़ेंगे मन्नै तो। चल बेबे, हाँ। किमे और ढाल नहीं हो रहा था, जणू क्यां की चिंता में हो? के बेरा के बात हो रही है, ढंग की बात बतांदा ए नहीं, पर खुशी तो या है अक डिम्पल का रिश्ता होण लाग रहा, मेरा बेटा ब्याहा जागा। और चल। जब से तुम्हें देखा। ओ ना माँ, कितना टाइम और लाओगी? बस, बन गई चाह तो, अदरक गेरनी रह रही है। नू बताओ मन्ने, थारे इब के मन में आई डिम्पल का ब्याह करण की, वो भी इस उम्र में? क्यों, इब के हो रहा है? हर आदमी की घोड़े की उम्र होती, खुराक देंगे डिम्पल ने, सही है। फिर भी किमे तो सोची होगी थमने। अरे, यो जमाना बहुत खराब है। आगे भाई, अपने बालक के आगे से हों और तेरी के तसल्ली, तू इसने रोटी दे दी बेचारे ने, खुद के बालक होंगे ना। मैं तो इतनी दिन दी आई थी रोटी, मन्ने तो कदे रोटियां खातर ना नुकर करी ए कोन्या। चलो कोई बात कोनी, राजी कोनी के हो जा तू उसका? ना, राजी तो हूँ, बस मैं पूछूं थी। अच्छा, नू तो बताओ, कौन छोरी है, कड़े की है, कौन सा गाम की है? सब बेरा पड़ जा, देख लिकड़ेगी। कोन्या लिकड़े, उबली भी ना आई बता ढंग तै, कर दी बंद। लाइटर बेरा ना कड़े खू रहा है, जलाई भी इसने, मेरे पे ना जलदी बार बार में। कोई बात कोनी, तौली लिया, ठीक सै ना? ठीक सै। ल्या देख, लाइटर ना कदे मैं तो जलिए पाऊंगी, फिर दिखा तेरा दोबारा होगा प्रथा। देख बेटा संदीप, थारा माँ बाप तो सै नहीं, अर भगवान जाणे है, मन्ने अपने बालकां तै बढ़ के मान रखे हो तुम। आज तेरे ते बिना बूझे मन्ने एक फैसला लिया है। चाचा, के फैसला लिया है? बेटा, प्रीति खातर एक छोरा देख्या है मन्ने, अर मैं रिश्ता ही पक्का करया है। फिर सही है चाचा, हम के कहां हां, बड्डे स्याणे आदमी ताम हो, ताम रिश्ता पक्का करे, हमें मंजूर है। चाचा, इबे के जरूरी है शादी? इबे तो मेरा कॉलेज भी रह रहा है 1-1.5 साल का, सारी मेहनत खराब हो जाएगी नू तो मेरी। हे बेटी, इसा घर बार देख्या, तेरी ए चालेगी उड़ै, चाहे पढ़िए चाहे मत पढ़िए, इसा रिश्ता बार बार ना मिल्या करता। बेटा देख, तेरा ब्याह करणा ही करणा, म्हारे सिर पे तो बोझ उतर जाएगा। चाचा, वा बात तो सही है, लेकिन ब्याह के टाइम पे तो सारी चीजां की हाँ कर ले हैं और बाद में नाट्या नाट्या ही करया करे वे तो। ए बेबे मान जा, चाचा सही कह है। अरे इसने न थारी जोट भी सही मिलाई पाओगी। क्याएं चीज की कोई कमी कोन्या उस घर में, मौज मारेगी तू। चाचा, मेरी थोड़ी चालेगी, इब चाले थारी हैगी। तेरे भले की ए बात करण लाग रहा हूँ बेटा, मैं के थारा दुश्मन सूं के? भाई, एक काम करना है, उन्हें कह दे 1-1.5 साल में कर लेंगे ब्याह, इतने मेरी पढ़ाई भी पूरी हो जाएगी। बेबे, जुकर चाचा कहेगा ना, मैं इसकी बात मानूंगा, इस तै अलग चालूं कोनी। ठीक सै, अर फालतू बोले ना, काम तै काम रख्या करे। चाचा, तमने हाँ कर दी है ना, तो हाँ ही मान ल्यो। ठीक सै, तो मैं बात आगे बढ़ा दूँ सूं, हैं? चाय बनवा दूँ? हाँ, चाय बना दे बेटा, ला पी लेंगे दो घूंट। चाचा, या तो बालक बुद्धि है, इन्हें कोनी ज्ञान है। अरे बेरा मन्ने सारी, अरे कोई छोरी अपने ब्याह ने राजी थोड़ी होया करे, जबरदस्ती करना पड़या करे। या तो है चाचा। चाचा। लाग्या झटका कौन सा है? यो काम तो बढ़िया करवा लिया भाई, ठीक लगा ये तो। ठीक है, जमा 16 साल का दिखा इबे। डिम्पल। पिछाण में कोनी आंदा। तेरा तो चेहरा ही बदल गया बेटा। सब भाई की करामात सै। सच्ची, मन्ने के इनाम देगी इबे? भाई तू बता, के इनाम लेगा? छोटे भाई के बहू आ जा, इसते फालतू मन्ने के चाहिए? तू चिंता ना करे बेटा, एक बार डिम्पल के बहू आ जा सुथरी ढाल, तन्ने राजी करके भेजूंगी। और मन्ने न्यू और बता, या न्यू रहेगी अक उतर तर जागी? तारणा चाहो तो उतर जा है, और नहीं मैं तो न्यू कहूँ, न्यू राखियो। ठीक सै, परमानेंट है। और? तार के के करेगा यो, भुंडा लागेगा गंजा टाटरा इसका। कदे गांव वाले जिक्रा ना कर दें। इनका के जिक्रा करे थे? इसका इलाज सै अच्छा, बराती ना ले जाइयो। उन्ने कहा, कोई बात कोनी, हम तो सही आदमी हाँ, हमने कौन सी बरात बरूत, गोद पकड़ ले आइयो। या बात ठीक कही भाई तने। ठीक सै डिम्पल, इब न्यू ए रहा कर तू। ठीक सै बाबू। सुथरा लागे है। आजा राजेश, चा बनवावांगे। सुथरा तो। चलो, इब तो पीवांगे, आज तो कम ही सा करया है। कोए देखण ने बस ठीक थे भाई। हो। बढ़िया। कोए आगे के? देखण ने ना जाइयो। ठीक सै बेटी। जान का गाला। चल, ले चल इसने भीतर। ये तो राजी है। और राजी हूँ मैं तो। मेरा बेटा ब्याह गया। माँ। हाँ। एक बार वो लाडू पकड़ा, देखे नहीं मन्ने किसे का। किसने देखा होगा? इब्बे के तावल है। बाबू, कोई काम इसा भी हो है जिसमें आदमी देर नहीं कर सकता। अरे ये लाडू मन्ने जरूर पहुंचा के आने पड़ेंगे इब्बे। ये तेरी माँ दिया होगी। ना बाबू, ये तो मैं दे के आऊंगा। तावली ल्या ना माँ। ल्या तो दूंगी बेटा, कम तै कम न्यू तो बता दे, अक दे के किसकै आओगा? अक्षय और कै दे के आऊंगा। ए भगवान, जिद्दी खोरा छोरा सै यो भी। ठीक सै, तावला आ जाइए, वो सामान का भी हिसाब करना है। ले पकड़, सारे उसने खुआ के आओगा। हाँ, उसका भोबा तो भरे होएगा। अक्षय, चाची है? ऐसा के? राम राम चाची। राम राम भाई। ठीक सो? ठीक सा भाई, तू बता। बढ़िया। अक्षय कोनी? हाँ भाई, अक्षय उरे ही है। के हो गया भाई? खांसी खुसी होगी के? ना, खांसी खुसी तो कोनी। ले, मैं तो न्यू सोच्या, मैं कदे बढ़िया बैठे हो भीतर है। आजकल ब्याह होने टाइम लाग गया है। डिम्पल का देख, 4 दिन में हो गया। तेरा भी हो गया वो। तो भाई, मात दे दे। भाई, डिम्पल के ब्याह के हैं यार, खुशी कोन तेरै है? हैं? तो लाडू देणा आया है कि बात मारणा आया है? मैं तो भाई दोनों काम करणा आया हूँ। ले चाची पकड़िए, लाडू भी खुआणा आया हूँ। अर भाई, कहण तो लाग रहा हूँ। ले, ले खा ले। अरे खा लूँगा बाद में, मेरी माँ दे दे भाई। अरे भाई। अरे ठीक सै यार। मेरा हाथ न्यारा स्वाद आओगा। खा तो। पागल है के? के कहने ला रहा है? भाई तेरी मर्जी है वैसे। मर्जी है? नू मीठा मुंह करे यार कोई। जलन तेरा है ना? चुपचाप चला जा रे, समझ गया? ना भाई, हम तो खुश हाँ, डिम्पल का ब्याह हो गया, बता नाराज क्यों होंगे हम? ए माँ। तै तो नाराज कोनी, यो देख ना किसा भुंडा मुंह कर रहा है। सच्चा कर रहा हूँ, बदतमीजी करने लग रहा है, कोई तरीका है वो? एक बात है अक्षय, चाचा मरा ने, उस दिन भी इतना दुख कोनी होया तेरे, जितना आज हो रहा है डिम्पल का ब्याह का। ओ भाई, अपने घर में जाके बात करिए। आया चाल के। और माँ भी, तू भी इसके पीछे पड़ रही है। भाई, मीठा मुंह करवाओ था तू भी। असली स्वादू है यो। जब मेरा करवाना था ना, तो पीछे हट जा रही हो। अरे अपनी भाई की बात आई ना, तो 3 दिन में ब्याह करवा दिया। ना, 4 दिन में। अरे चाची, मैं असली हूँ। जो मेरे तै किमे देवै ना, तो मैं उसकी डबल करके उल्टा दिया करूँ। ले, बच रहा बोरा खांदा हो तो। चला जा भाई यार, बिना बात ना माथा खराब हो जाएगा, रहने दे। बजरंग। समझ गया? छोड़ माँ, ना भाई। काट देना। ले चाची, खा ले तू खांदी हो तो। अब तेरा भी दुख सै। ना भाई, मेरा क्यों दुख होगा? तू तो दिल पे ही ले गया बात ने। साना कितना माजी है? ठीक सै भाई। चलो ठीक सै, मैं यो खा लियूँ, हैं? और बुरा ना मानिए भाई अक्षय का, तन्नै बेरा इसका स्वभाव का किसा है। कोई बात ना चाची, आज तो भी बुरा कोन मानूं, मेरे खुशी इतनी हो रही है, चाहे मन्नै गाल बक लेंदा। क्या हो गया? आप गंजे हो? हाँ, ब्याह में सुथरा लागूं, ज्यां तै लगवाई थी। इब सर में खाज सी माचण लागी थी, ज्यां तै तार दी। आप कै साल के हो? मैं 38 का। 38 के? मैं तो अभी 19 की भी ना हुई हूँ, 18.5 की हुई हूँ। तो फिर क्या हो गया? आदमी 8-10 साल बड़ा भी चाल जाएगा लुगाई तै। लेकिन आपकी उम्र तो मेरे ते डबल है। फिर दिक्कत क्या है तेरे? ब्याह हो गया ना अपना, इब राजी खुशी रवांगे। या बात तो चाचा ने ना बताई थी कि आपकी उम्र इतनी है। चाचा ने बताई थी सारी बात। घबरावा ना। ले, कर ले बात। संदीप, के बात होगी? इतना बड़दा बड़ा में क्या थी फोन करया? चाचा, हम तेरा भाई के बालक थे अर तन्नै अपने गेल ही धोखा कर दिया। मन्ने धोखा कर दिया? क्या कहा? अरे तेरे पर तो विश्वास करया था, तन्ने विश्वासघात कर दिया। अर जब बात बताओगा के बात सै? प्रीति का फोन आया था, न्यू कह थी 38 साल का है भाई। हैं? अर सारे सर के बाल उड़ रहे हैं अर पैर में लचक रही। ना बेटा, वो धोखा खा रहे हो तम। 38 का थोड़ी सै, 24 साल का है। और रही बालां की बात, ये तो बालकां के भी उठ जाया करे। चाचा, हमने धोखा कोनी खाया, तन्ने धोखा दिया हमारे ते। हमने तेरा के बिगाड़ रखा था? म्हारा माँ बाप नहीं थे, तो नू फायदा ठावैगा तू? संदीप, मेरे ऊपर ये झूठे इल्जाम लगाने की जरूरत ना सै। अरे मेरी बेटी जिसी सै वा, भाई नेम की बात, मेरे तै 24 साल का ही बताया था वो। चाचा, या झूठ है या साच है, इसका तोड़ पड़वा। मेरे गेल ओड़े चाल, नहीं छोरी की जिंदगी बर्बाद हो जाएगी। हाँ चाल बेशक, मैं के झूठ बोलूं हूँ, अक मन्नै कोई दोष कर रख्या सै? आजा। खेत में जाणा था, ठंड हो रही है। ना हनुमान जी, ये अच्छी बात सै के? के हो गया जी? तमने झूठ बोल कर रिश्ता करया, छोरे की उम्र 38 साल सै अर म्हारी छोरी सारी 19 साल की होई सै। तो जी हम के झूठ बोलां थे? बेरा था उसनै बिचौला नै सारी बातां का, थारे ती बताई नहीं। बिचौला और कोई कोन था, यो ही था माँ। कोन बेरा था तन्नै? तू रै ना, तेरे तै बात करनी है मन्नै एक बार। चाचा, ये क्यों बातां छुपाण लाग रहा है? जो सच्चाई है, आड़े को आड़ दे नै। क्यां की सच्चाई भाई? मेरे आगे तो जिक्र ना करया किसे ने भी। ये क्या ला रहे रे? बिचौला तू है, खोटल तो तू है बन रहा फिर। फिर तू क्यों नजर चुरावै सै? मैं क्यां की नजर चुराण लग रहा हूँ? और के? चलेगा भाई एक बार बराबर में? चाले। आजा। बोल। के खोल होई तेरी मेरी? के होई थी? तन्नै मौसा सारी बातां का बेरा था। इब क्यों हमनै बेहूदे करण लग रहा तू? तेरा दिमाग ठीक सै के? क्यों जमे जमाए खेल नै बिगाड़न लग रहा सै तू? मन्नै के बिगाड़ दिया? मेरे ऊपर इल्जाम टेकणा जरूरी सै तन्नै? अरे एक दो डांट मार लेण दे मन्नै, जब तो आड़ै डटेगी, ना तो अगला ले जाएगा उन्नै अपने घर नै। ओ मौसा, म्हारे पर डांट मारण तै को डटेगी? अरे नन्नू लागण दे, मैं ही नहीं कहन सूं, मैं सूं तो थारे कहना। एक दो महीना की बात सै बेटा, ये लिकड़न दे बढ़िया ढाला, फिर कित ना जावै या। ठीक सै तो फिर। चुप रहिए रे, मैं अपने आप संभाल लूंगा। तो मौसा एक बात बता भाई, उम्र का ए तो है, बाकी तो सारी बात थी वो अपनी थी ए। ना फिर झूठ के बोली, म्हारे आगे साफ साफ बता दो रे, हम रिश्ता फिर करां अर ना करां, वा म्हारी मर्जी थी। तो मौसा जी नू बताओ भाई, थोड़ी बहुत तो चाले जा करे। थोड़ी बहुत सै? अरे 19 साल का फर्क सै, 4-5 साल का फर्क होता तो देखी जाती। कोई बात ना जी, इब तो ब्याह कर दिया इसका, बस लेण दे इनका घर है। और वो भी आदमी तो बड्डा होया ए करे लुगाई तै। अच्छा, इतना फर्क होया करे के? इसके बालक होंगे ना, जो तो डोगा का सहारा चलण लाग जाएगा। और दूसरी बात मौसी, जे थारी छोरी होंदी, तम आधा बुड्ढा का ब्याह देंदे के? बड़ दिया नाटो रे। तो एक बात बता भाई, एक उम्र आला ला ले, घर में कमी के है? 4 किल्ले आण लाग रे, अर भाई नौकरी लाग रहा। और तेरी बेबे तै बूझ ले भाई, क्यां का दुख सै इसनै, सुख होणा चाहिए बालक नै। अर बेटा, रिश्तेदारी बनाया करे, बिगाड़ा नहीं करे। नू बताओ मौसा, उम्र बराबर हो अर बहू नै मजदूरी करके खाणा पड़ै, तो के फायदा उस बराबरी का? अरे या बात तो ठीक कहण लाग रहा तू। के ठीक हो चाचा, मैं ना रहूं इस घर में, मैं तो जाऊंगी, 1 मिनट भी ना रहूं रे। ए बावली बेटी, तन्नै ना बेरा। अर संदीप बेटा, खामखा दूजबर का दाग लाग जाएगा, ये ब्याह हो लिया ना इसका, वो भी सोच ले, तेरा माँ चाचा, कम तै कम नू तो देख लो, बाप की उम्र का लाग गयो। तै बोलण देगी मन्नै बीच में? माँ बाप तो सै कोन्या थारे, ये बार बार मैं के करूंगा? तो पहले कितने कितने फर्क हो जाया करते, बताइए मौसा। कई कई साल का हो जाया करता। पहले की के रीस करै है, 15-15 साल की छोरी 30-30 साल का दे दिया करते। थारी छोरी नै ब्याह कर दो रे, 50 साल के बुड्ढे गेल। ये जब कोई कमी थोड़ी सही घर में, सारी चीजां की मौज रही, कितने अच्छे सासू ससुरे मिल रहे तन्नै। सही है चाचा, जिसके माँ बाप ना हो ना, उसकी नू ए बीरान बाटी होया करे। समझा रे इन्नै, या तो बालक बुद्धि वाली बात करे सै। कोई बात ना जी, बालक बुद्धि हम समझा लेंगे इसनै। बैठ जाओ। बैठ जाओ, चाय पाणी बनाए जा। जा, चाय बना तावळ ही। अर संदीप, मैं आश्वासन दूं थमनै, थारी छोरी दुख कोन पावै इस घर में। बैठो, बैठो, बैठो। इस बात का तो हमनै बेरा सै जी। आ जाओ, बैठो। ये मिठाई मंगा दिए। भाई, राम राम भाभी। राम राम देवर। भाई कित नै जा रहे हैं? वे तो कोनी घरां। कोई काम था के? हाँ, काम था। आ जाओ फिर, बैठ जाओ इतने। भाभी, भाई ए ना है तो चालूं हूँ, के करूँगा बैठ के नै, मन्नै घर नै भी काम है। के करोगे जाके नै? चाय पी लियो, थारी भाभी के हाथ की मीठी मीठी बनाऊंगी और उसके लिए दो चार बात भी हो जाएंगी अपनी। भाभी, घर नै काम था। चले जाइयो फिर, वो घर ओड़े ही पावैगा, किते ना जावै। ठीक। आ जाओ। चाह म्ह तो कती लठ गाड़ राख्या भाभी, बड़ाई करण का जी कोनी करै था, पर चाह नै मजबूर कर दिया। के मतलब, बड़ाई करण का जी ना करै था? समझ तो गए आप। अच्छा, मैं नू कहूँ थी, जिस कॉलेज में तम जाया करो, उसमें मेरा एडमिशन करा दो ना। मैं के भाभी उड़े प्रोफेसर लाग रहा हूँ, करवा लो। फिर भी तम जाओ हो, तमने उरे का बेरा है, उरे का मने बेरा भी ना है। कोई बात नहीं, फिर हो जाएगा एडमिशन तो। हो जाएगा? हाँ। तो एक काम करो, आप अपना नंबर दे दो मने। हाँ, हाँ, लो आपका दे दो, मैं कॉल कर दूँ हूँ। अच्छा। आपका तो फोन आ जाएगा। लो। के प्रीति नाम था ना आपका शायद? हाँ जी। कौन सा ईयर चल रहा है वो कॉलेज का? मेरा तो फाइनल ईयर है भाभी। अच्छा, बढ़िया है फिर तो। कौन सी साइड तै करो हो? आर्ट है। राम राम भाभी। हाँ दीदी। के चाय पीवे के? हाँ, चाय पीवे है। अच्छा, पी ली? ना, हाँ पी ली। के बात होगी भाभी? बात तो किमे कोनी, तू किमे काम आया था के? हाँ, वो भाई की एलआईसी की किस्त आ रही थी, उसकी कहण आया था। ठीक सै, वो आ जा जब आ जाइए तू। ठीक है भाभी। प्रीति, के करण लाग रही थी तू यो? तन्नै नू बेरा है, घरां कोई भी कोनी, अर तू अनजान इंसान गैल बैठ के बतलाण लागी। अनजान कित तै बेबे, कुणबे में है, देवर लागे है। ए फिर भी, तू नू एकली है घरां अर कोई आ जा तो आच्छा कोनी लागे। आगे तै ध्यान राखिए। ठीक सै बेबे। रोटियां का किमे कर राख्या के नहीं? आटा तो लगा दिया, सब्जी रह रही है। ठीक सै, मैं बनाऊँ। तावळा आ। क्यों खींचण लाग रही? के हो गया? किमे होया भी होगा? किमे बात होगी, जब भी तो बुला के ल्याई होंगी तने। बोल। फराटा आया था अर प्रीति गैल बतलाण लाग रहा था बैठ के। फिर के बात होगी? देवर हो, बतला ही लिया करें। उस ढाल कोनी बतलाऊं थे, मन्नै तो किमे गड़बड़ लागै सै, मन्नै वो छोरा कति ठीक नहीं लागदा। तो ठीक सै, तू ध्यान रख्या कर थोड़ा, हाँ भाई। मैं के ध्यान रखूं, मन्नै तो समझाण की भी कोशिश करी है। अगली पहले नू कहै कुणबे में है, देवर लागै सै, नू थोड़ी होया के फिर घुट घुट के बतलाओगी उसकी गेल। अर नई नई सै, कौन सी पुराणी होगी? मैं तो भड़का दूंगा, घर नै तो आण कोनी दूं, कह दूंगा ससुर नै। हाँ, समझा दिए। समझा दूंगा। ना बात हाथ तै लिकड़ जाएगी। के करना थारो? मन्नै, हाँ, वो एलआईसी का वो के करना था, थारे तै बात करनी होगी दिखे। डिम्पल की किस्त चाले है। हाँ, तो वही कटवानी होगी, ज्यां तै आया होगा। कटवा देंगे। हाँ भाभी, के कहो थे? कुछ ना देवर, बस मेरा मिलण का जी करे था, मखा बुला लूं। या बात तो ठीक है भाभी, पर रोज रोज का मिलना ठीक कोनी, देखणिये गलत समझेंगे। देखणे तै के मतलब आपां नै, आप मन्नै अच्छे लागो हो, अर थमनै मैं। भाभी, मेरी तरफ तै इसा कुछ कोनी, आप या बात तो दोबारा कहियो भी मत। के बोलण लाग रहे हो आप? भाभी, हाथां नै डाटो थोड़ा, कोई देख लेगा ना तो आपकी इज्जत खराब होगी, मेरा के बिगड़ेगा, मैं तो लंगवाड़ा हूँ। अगर मेरी इज्जत की आपनै इतनी फिक्र है तो उठाओ ना जिम्मेवारी, बना लो ना मन्नै अपनी। भाभी, मान्या करो, ठीक कोनी लागे नू। कोई बात कोनी, बस मिलना था, मिल लिए ना। ठीक है, चलूँ मैं। कित जाओगे? थोड़ी बार बात तो कर लो, फिर चले जाइयो। भतेरी भाभी इतनी बात तो, फिर कोई देखांगे। इब थोड़ी घबराहट सी होण लाग रही है। तो घबराहट क्यों होण लाग रही, नू तो बता दो। मेरे ते मिलण लाग रहे हो, किसी और ते तो ना मिलते आप। पलाट ते परली गाल पूरी मानसा चालदी रहे, अगर एक की भी निगाह पड़गी तो के जवाब दूंगा मैं? तो कह दियो, मैं तो भाभी धोरै किमे काम आया था, उन्नै नू थोड़ी बेरा अपणा के रिश्ता है। रिश्ता शुरू कद हो लिया भाभी? तू के कहण लाग रही है? थोड़ा बहुत तो सोच ले। सोच के कहूँ फराटा मैं, एक बात बता, तेरे भाई कानी देखिए अर तू मेरे कानी देख। मेरे माँ बाप ना थे, इस चक्कर में मेरी जिंदगी खराब होगी के? अर तू मन्नै अच्छा लागे है जब मैं तन्नै बात करूँ हूँ। ठीक सै भाभी, फोन पे करां बात, इब तो जाऊँ। किमे जवाब ना दे फिर तू। नजर तै नजर मिली दोनों की, आपस में फिर प्यार होया। आँख्यां आँख्यां में बतला गे, फेटण का इकरार होया। वार करवा दे तू। राम राम ताऊ। राम राम भाई खन्ना। मैं तेरे धोरै आऊँ ताऊ। बोल, के काम सै? काम तो किमे था ना, मैं थारला घेर कानी को लिकड़ के आऊँ था। और डिम्पल आली बहू और फराटा मन्नै किमे गलत से लागे। हंस हंस के बतलावें थे। ए छोरे, चुप हो जाइए अड़े, ना लग मैं तो जबान काढ ल्यूंगी। तन्ने के देख्या उनका? बेशरम, म्हारे छोरे का घर बस गया, तेरा सुहाण कोनी। डट जा तू। डट रही हूँ मैं, धक्का तो बदनाम करे सै यो। बदनाम के करूँ था ताई, अपने हैं जिदे बताना आया होगा। अरे बदनामी है या, घेर में देखे थे देवर भाभी हांसी मजाक कर भी लेवे, बिजली पड़े है के? आ कोई धोरै खड़े खाया जा सै? चलो ताऊ देख लियो, मन्ने तो बताना था, बताण में भी टोटे हैं आजकल तो। थारे घर ना हो ले, अरे म्हारे घर ना, ना जी आज पाछा इसा उलाहना लेके। ठीक सै, कोन्या आऊं ताई। क्यां तै सर पे चढ़ रही है अगला के? साची चढ़ रही हूँ मैं सर पे। आज तो यो आया, कल नै के बेरा कुण आवेगा। फिर आराम तै ही बात कर सके है। यो आराम तै बात कर रहा था। बाहर ना आगे खड़े हाँ पी। ऐसा बाहर ना आगे। हद कर दी जमाए। कित जा रही थी? तन्ने के मतलब है, चाहे मैं किते जाऊं? तेरा कोई हक ना बनता मेरे ते पूछण का। तेरा धणी हूँ, पूछण का पूरा अपना है। धणी तू लोगां की नजरां में है। इतनी क्यां तै बोल रहा है फिर तू? सही बोलण ला रही हूँ, हाथ किस तरह ठाओ तू मेरे पे? मैं तेरे जान पे मार दूंगा, समझ गई? क्या हरकत है तेरी? क्या बात हो रही है? के लाग रही तू? तू के लाग रहा है मेरे पे? इतनी लेट हो रही है, कड़े तै आई है, आप पूछिए इसते। तो बूझ लेंगे, पैर तो बैठा के बूझ लेंदा। मारण का कौन सा मतलब है तेरा? मारण का कौन सा मतलब है? माँ, ये अच्छी बात तो कोनी इसकी। अच्छी तो कोनी बेटा, पर बता देंदी, कड़े जा रही थी, चिल्लाण लाग रही तू भी। बताने में किते और जा रही थी, चाची धोरे बैठी थी, मंजू धोरे, इसने आंदे हाथ ठा दिया। घणी शाहपुरुष ना बने, सारे चर्चे सुणू तेरे गाम में। के चर्चे सुन रही है मेरी, नू तो बता दे। बस तेरी जबान जबान चाले है। डट जाएगा के? फालतू ना बोल, तने कहन लाग रहा हूँ। जबान पे कंट्रोल ला दे ने। के ला लूं? इसका दो चार पाड़ देना है। क्यां तै रोळा कर रहे हो? बाहर न देखिए। भाई, गाम ने तमाशा दिखाओगे, ये ब्याह के हो गया? ओ नर और गूंगा देखिए, बाहर ना खड़े, कान ला रहे हैं। सुनाएंगे। झूठ बोलण लाग रही है सरासर। चलो, कोई बात कोनी, बस जो है ना, वो ठीक सै। मर ले भीतर ना, चाले, चाले तू भी। चलो भाई। और बेटी, गैर टेम ना हांड्या कर। देख ले भाई, क्या मतलब होया इसका? आंदे ही बहू कै पड़ापड़ मारण लग गया। सारा गलत कोनी माँ डिम्पल, किते गलती बहू की भी है। क्या गलती कर दी उसने? चलो इब तो। अरे बात किस है? अपने किते हांडण क्यों दियो, अपने घर न रहो है। लुगाई सौ काम चो, कोई चुगली करे, कोई किमे करे। तो बेटा कोई काम हो तो चली भी जाओ, के बात होगी? इसने ना जाण दिया करो, ठीक सै? अपने घर ने रखो बस। क्यों चली जा, ठीक है छोरा, नई बहू घर न ठीक हो है। ओ ठीक सै भैरू, कोन्या जाण दूंगी आगे तै। चाले, तू और फूस मट्टी मिला ला दे। के बात, रोटी कोनी खाणी? भूख ए कोनी लागती। क्या हो गया? क्या की टेंशन में हो रहा है? टेंशन के यार, सब गाम में दू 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 हो रही। बात होणी ही थी, मन्ने तो शुरू में ही बता दी थी थारे ते। गलती वैसे मेरी ही है रे। तो इब करे भी के जा, कोई रास्ता तो कोनी। देखो भाई, भगवान करेगा वो होगा। वैसे मधु, या तो सच्चाई है, जोड़ जरूर मिलाना चाहिए, है ना? जब भी थमने बात कोनी बताई, जब मैं पूछूं थी किस तरह सूत बैठ्या, के बोले, बस ब्याह हो जाएगा। तो भाई कौन नू चाहो है? तो भाई नू हांडी जा। तो झूठ की बुनियाद पर बण्या होगा रिश्ता, और आज देख किस कगार पर आके खड़्या होगा, टूटेगा आखिर में यो। ना, इसी बख्यात क्यों काढ तू? मैं के काढूं, हालात बताण लाग रहे हैं। के बणा है? भिंडी। चल घाल दे। आ जा, भड़क ना ले घणी, देखी जागी जो होगा। कित रह गई थी तू? ओए छोरे। हाँ माँ। हनुमान का सारा कुणबा बाड़ा में बैटरी लेकर टोहण लाग रहा है। के सांप सूप लिकड़्या है? अरे सांप ना, उनकी बहू ने। बहू कड़े गई? अरे भाज गई, श्याम आला छोरा ने बताई है, फराटा गैल। अच्छा है माँ। और? या तो खुशखबरी है, टाइम आ गया सही। हाँ भाई, तेरे खातर तो खुशखबरी है ही। किस तरह बोली मार के गया था वो। तो एक काम कर माँ, हलवा बना ले, मीठा मुंह करण का टाइम आ गया। अर मैं आया इब्बे। अक्षय? भाई बजरंग है? हाँ। भाई भाभी? ना भाई। अच्छा रे, बड़ा दुख की बात सै भाई। के करूँ, तेरे आंसू भी नहीं पूंछ पाऊंगा मैं तो। टोह ले किते? फराटा के ले गई भाई? फराटा का तो मन्ने बेरा कड़ै है। कित सै? कान में बताऊंगा। के कहता है, कोई मेरा करे तो उसका दुगना करया करूँ, तिगना करूँगा। देख के टाइम आ गया। तू जा इब, हैं? जाणा क्यों भाई, तेरी हेल्प करूंगा। और तन्नै बेरा है, ताऊ नै पंचायत में ना भेजियो, ना पड़ते कह देंगे, इसकी तो बहू भाज री है, बैठण भी ना देंगे लोग। तो ठीक सै भाई, कोई बात ना। ठीक क्यों है भाई? टोहवांगे चाल, अखबार में कढ़वा दूं। भाई अक्षय, घणी हो ली। घणी कड़ै होई भाई, भाजी इबे तो बेरा ही पाटेगा, किसके गेल गई है, कड़ै है, कित रहवै है। बेटा। जा के नहीं तू। घणी बोली नहीं मारया करे, या तो के बेरा किस में बण जा। ना, ना, थारे में बणनी थी, बिचौला है नहीं हो, ब्याह करवावै है हो 1 मिनट में। मेरे पै गलती हुई भाई अक्षय, मैं मानूं या बात। बेरा के होया तेरे गेल तो? गुनाह कर दी तन्नै, 3 दिन में ब्याह करवा दिया, 3 महीने में भजा दी। ठीक सै, जो हो गया। बता दे बेबी, मेरे में कह रही हो तो। राम राम दोस्तों। देखो भाई, मन्नै गलती करी थी। एक तो कद्दे भी घमंड में नहीं आणा चाहिए आदमी नै। जो मैं आया था भाई, 2 दिन में ब्याह करवा दूं, तेरा ब्याह करवा दूंगा, उसका करवा दूंगा, जिसकी चालदी फिरदी है, तो भाई ब्याह भी इसा ए करवाणा चाहिए मेल मिला के नै। अभी मेल नहीं मिलावांगे तो या ही बनेगी भाई। बहुएं भाज जाएंगी। बिल्कुल, बिल्कुल। कित 38 साल, कित 19 साल। देखो भाई, बड़ा बोल मारया था, मेल कोन मिलाया, बाकी हम इन कहाणी में दिखा दिया है, थम समझ गए होगे हम के कहणा चाहवां हां। आगे भाई ढंग सर जोड़ी मिलाओगे तो घर बसे रह जाएंगे, नहीं तो भाई सबकी जिंदगी न्यूए खराब होणी है जो ये गलत करेंगे। समझ गए होगे हम के कहणा चाहवां हां। सबक लियो भाई, देखो तो। जय हरियाणा, जय भारत।